ये भात हेरे हँव मेहा अपन गाय मन बर। पहिली मेहा अपन गाय मन ला खवात हूँ, तेकर बाद हमन खाथन। हाँ, रोज के खवात हूँ। मोर दिनचर्या हे, रोज के खवात हूँ मेहा। पहिली निवाला मोर गाय मन खाथे, तब मैं खात हूँ। अउ मैं रोज के खिचड़ी खात हूँ मेहा, मोर गाय मन सन रोज, ओकर जूठा रोज खात हूँ मेहा। मोर दाई हा मोला दहेज में दे रहिस हे, त ओ गाय ह मर गे, ओ ह दहेज में आ रहिस ते चार पांच ठन बछवा बछवा होय रहिस हे, एको ठन बछिया पिला नइ होइस। त मोर माँ ह अउ दे रहिस हे गाय ला, त यहू गाय ह तीन ठन होगे बछवा बछवा, ए आखिरी हे ते बछिया पिला होय रहिस संगवारी हो। चलो उठो, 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 उठो। एदे माथे कन डोलाथे मुड़ी ला। ई ह, ये ह, एकर बेटी ही ह, ई ह। ये भात हेरे हँव मेहा अपन गाय मन बर। पहिली मेहा अपन गाय मन ला खवात हूँ, तेकर बाद हमन खाथन। हाँ, रोज के खवात हूँ। मोर दिनचर्या हे, रोज के खवात हूँ मेहा। पहिली निवाला मोर गाय मन खाथे, तब मैं खात हूँ। अउ मैं रोज के खिचड़ी खात हूँ मेहा, मोर गाय मन सन रोज, ओकर जूठा रोज खात हूँ मेहा। संगवारी हो, हमर गाय मन अइसे इंसान अस हे, हम अपन परिवार समझथन हमर गाय मन ला। हर चीज, कोई भी चीज बनाथन, त हमर गाय ल पहिली खवाथन। मैं अइसे थारी लेके मड़ा के नइ खवाँव, मैं अइसे अपन कौंरा म खवाथों। मैं हमर हाथ मन ला चाटथे, खाथे, चाटथे, अउ गुप गुप खाथे हमर गाय मन ह, एक नंबर खाथे आदमी मन असन। त मोर, कथे नहीं, मोर मौसी, मोर गाय ह, मौसी, मोर दाई ह मोला दहेज में दे रहिस हे, त ओ गाय ह मर गे, ओ ह दहेज में आ रहिस ते चार पांच ठन बछवा बछवा होय रहिस हे, एको ठन बछिया पिला नइ होइस। त मोर माँ ह अउ दे रहिस हे गाय ला, त यहू गाय ह तीन ठन होगे बछवा बछवा, ए आखिरी हे ते बछिया पिला होय रहिस संगवारी हो। त हमर मौसी ए, मोर मइके के पहचान ए ओहा, मोर नमक लगे हे, ओहू नमक लगे हे। अउ मोर बिल्कुल देखही, दूसरा मन ला त मुड़ी ल गड़े वइसे डोला दिही मारे बर, लेकिन मोला देखही त नइ माही करे। अउ देखत रहिस इंसान मन असन, जहूँ तीर में जहूँ से पोछहूँ, तभो कहीं गला ल चाटही, हाथ ल चाटही, मुहूँ चाटही, मतलब एकदम मनखइन हे हमर गाय ह। संगवारी हो, कथे नहीं, इंसान मन ह तो नाम नइ ले, कतरो खवा देते हैं, गुनहगरा गुनहगरी कथे, लेकिन गाय गरू हे, चिरे चिरगुन हे, जीव जंतु हे, तेला खवा देस, एक घाव अगर खवा देस गाय गरुआ मन ला, तो पक्का वो ह तो मुड़क के देखही तोला। अइसे हे। ओहू मन एक ठन इंसान अइसन संगवारी, हमर यही हे। हाँ, ऊपर वाले के दया धरम से आज हम मानुष तन जनम धर के आ हन। अब का पता का कर्म हम कमाए रहबो, त अगले जनम हमू ल अइसने गाय गरवा जनम दे के भेजही। त उही गाय गरवा मानुष तन आके जनम दे, कम से कम यही रही, त कम से कम हमला एक खाना त खिलाही, कि मेहू ह पिछले जनम में, वइसे बात तो नहीं कि पिछले जनम ला नहीं माने जाए, लेकिन हमर पुरखा के सियान मन ह कथे नहीं, हर जनम के लेखा जोखा ह इही धरती में रथे संगवारी हो। अउ अति बड़े बड़े महल बनाथन, घर कुरिया बनाथन, का लेके जाबो, कहीं लेके त नहीं जान। त ई गाय गरुआ मन के सेवा बहुत जरूरी हे। त अउ हमर मन के, हमन ला त कतरो खवा देना, हमर मन के कोई चीज काम नहीं आए। अउ गाय गरुआ मन के सब चीज काम आथे। गोबर ला चूल्हा लीपथन, छेना थोपथन, साग भात रांधथन, ओही में हम भगवान ला भोग लगाथन, ओकर गोबर में रांधथन, तेल भोग लगाथन हम ह। अउ हमन का करथन, कहीं नहीं कहे करन। दुआर लीपथन, सबो चीज करथन। गाय के दूध ला उही में खीर बनाथन, प्रसाद बनाथन, भोग लगाथन, लगाथन नहीं। अउ हमर मन के का चीज काम आथे? हमर मन के त कहीं हाथ मांस के मांस ते हमर गोबर ह घलो काम नहीं है, सब खइता है आदमी मन ह। त सब खइता है। ओकर सेती कथे, लक्ष्मी बिन मुँह धन के सेवा करबे, बहुत मिलथे संगवारी हो। अउ हम देखत आत हन, अउ पात घलोक हन हम ह। सेवा करथे, हमर आदमी सेवा करथे। खाए के पहिली, अभी हाथ गोड़ धोए के पहिली, अइसे ते पेरा भूसा दिही, ठोर में गोबर हगे रथे, तेला टारथे, कोटना म भूसा डालही, पेरा दिही, तब हाथ गोड़ धोही, तब खाथन हमन ह। त रोज के, रोज के, एक दिन नहीं, रोज के, चाहे वो आधा रात कन भी 10 बजे काबर नहीं आए रहय, तभो करथे वो ह। त कथे नहीं, सेवा करबे तब मेवा पाबे। त सेवा करत हन तब मेवा पात हन। कोई चीज के लिए अभी तरसत ल नहीं होन ओकर दया धरम से। अउ सदा रहे रहे लक्ष्मी हमर घर में। त न ओकर से, ओकर खुशबू से कोई बीमार पड़े, न कहीं पड़े, ओकर पेशाब करथे तेमे सूंघबे तेमे कुछ कुछ बीमारी दूर हो जाथे, गोबर से हो जाथे बीमारी दूर हो जाथे। सब चीज तो फायदा हे। गाय के हाड़ा ल घलोक लेगत हे नहीं, मरत हे गाय गरू त हाड़ा लेगत हे, वहू म फायदा हवे। मांस बाजा बनत हे। त सब चीज में गरवा मन के फायदा हे, इंसान में कोई फायदा नहीं हे। तभो ले बड़ घमंड हे, बड़ घमंड। त ओकर सेती हमर पहिली सियान मन कहाय नहीं, काकरो घर एक झन लइका हो जातिस त कहाय, "एक ठन लइका, एक ठन पूत बहना मूत" कहाय। पहिली के सियान मन वइसने कहाय, त हाना जोरे ते कोई गलत हाना नहीं जोरे, सब सही सही हाना जोरे रथे। त संगवारी हो, अब आप मन ले ब्लॉग कइसे लगिस हो, त आप मन बढ़िया कमेंट करहू, बताहू। अब आओ खिचड़ी खवाए बर, हमर गाय तैयार हो गे, हमर खिचड़ी ह खड़ा हो गे, हमर गाय मन ह, देख वहा दे खड़ा हो गे हे। त भात खवाए ल जाहूँ तहन खड़ा हो जाही, देखो। दे, खड़ा हो जाओ, खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो जा। उठ ना, मैं नहीं दूँ भात तोला। चल ऐसे हो, ऐसे हो। उठो, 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 उठो। चलो उठो। चल, चलो उठो, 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 उठो। हो गे, हो गे ना, हो गे, हो गे। खाए, खाए नहीं सीखे हो। दूध पियत हे, दूध। आखिरी संगवारी हो, एक नंबर लगिस हे हमर खिचड़ी भात, हमर गाय गरवा के। अउ ये दे पसिया रखे हन, तेल पानी पियाबोन, नी खाइस भात, नी खाइस तेला। अउ कथे नी संगवारी हो, ए दे माटी के बइला, ते बहुत आदमी तिहा पूजा करथे नी, उपास रहिथे, तीजा उपास, ए उपास, त इही माटी के बइला ल कथे, "खा बइला, खा, खा," अइसे कहिके रांध के खवाथे। अउ ओ दे जीते जागते हवे गरवा, गाय गरू ते मन ल कोई नी खवाए। त देखे कइसे खाइस हबर हबर तेला। अभी देखो पसिया ल कइसे पीही। ये दे, यहाँ दे ले, भात नी खाई तेल पियाहूँ बेचारा ला। उठ रे बाबू, ये ले, ले पी, ये दे, ये ले, ये ले, पी, पी। पी ले, पी ले, पी ले। पी ले, नहीं पियस? नहीं पियों, कथे ठंडा हे, कथे। ये दे हमर गाय ह, देखबे, खाए भी कहीं नहीं होय। ये दे, हाँ नानी? एक नंबर हे हमर गाय ह। मस्त। दे, दे। मोर मौसी हे वो, मौसी हे। मोर मौसी हे ना मौसी? ये दे माथे कन डोलाथे मुड़ी ला। ई ह, ये ह, एकर बेटी ही ह, ई ह। तीन ठन पिए बछवा के बाद ही हो हे, एकर बेटी ही ह। त, मौसी, मौसी हे, मौसी हे, मौसी हे। एकर गाय ल हम दूध ल दुहि डारथे, ओकर पापा हे, नी मारे वारे हे। त नी मारे। क्या? एक गब्बर सिंह। अउ एकर बेटा हे, अभी जमने हे ते, ए ह, अउ जमने हे, चौथैया नंबर ए ह। बछवा पीला, ए ह, ओकरे पीला। हर साल एक ठन। हैं? हर साल एक ठन जमने। हाँ, एक साल, हर साल एक ठन जमने, ते हमर का पाँच ठन पीला जमने हे, पाँच ठन। वो दे एक ठन, एक ठन, एक ठन, दू ठन ओ पार हे, पाँच ठन। अभी भात खाबो नहीं, त त थारी लेगहूँ, थारी त अउ खड़ा होके देखही ओ खाए बर, दिही महू ला कहिके। इंसान हे वहू मन ह, ओकर में भी कहे के मतलब सोचे समझे के कि हाँ, मोर एक गोसइया हे कहिके जानथे ओमन ह, खाए ल देथे कहिके। सुबह कन कोटना हे ओदे, कोटना में जब तक के भात नी डालबे तो कोटना में मुँह नी डारे गाय ह। त एक झन के पुरतिन भात रांधथों मैं एक्स्ट्रा, एक झन के पुरतिन, एक झन के बांटा इकरे रोज के, सुबह शाम। अभी खवाहूँ, फेर सांझ कन बचे रही, तेला कोटना में डारहूँ मैं ह, तब खाथे सुबेरे कन। इंसान यहू मन हा, इंसान हे बबा हो, एकरो मन के तकलीफ दुख ला देखो सहो। अब बहुत आदमी मन ह गाय गरवा पाले हे, तेला छोड़ छोड़ के आथे सड़क में। कतरो गाय गरवा मन ह मर जाथे, पुजा के छोड़ देथे। वइसन मत करे करो, एकरो मन के तकलीफ दुख ला देखो सहो। गरवा रखे हो त सहे के पाले के भी शक्ति रखो। हमरो घर कथे लेग दे, लेग दे कहिके, हमर घर ओकर पापा ह नी लेगों कथे। जब तक मैं रहूं तब तक एकर सेवा करहूं कथे संगवारी हो। त अउ कतिक ल गोठियाहूं, ठंडा लगत हे। जय जोहार, जय सतनाम, जय छत्तीसगढ़ हे। हमर ब्लॉग ला देखो अउ बढ़िया बढ़िया कमेंट करके भेजू।